जय भीम, नमस्कार, जोहार, गोर लागी। मोय चांदनी लोहारा गोरे मन के स्वागत करो तो हमक नागपुरी सादरी एक्सप्रेस स्टूडियो में। आज हमक बीच मौजूद है डॉक्टर कमल कुजूर जी। बहुत बहुत धन्यवाद सर हमक एपिसोड में आवे के लिए। आज हमरे ई एपिसोड में चर्चा करे जाती चाइल्ड राइट्स यानी छुआ मन कर अधिकार कर बारे में। तो आऊ आगे बढ़ीला और कुजूर सर से हमरे जानीला जे चाइल्ड राइट्स कर बारे में। धन्यवाद। आज कर जे सब्जेक्ट ओरे राय की चर्चा करें, बहुत ही अहम सब्जेक्ट है कि चाइल्ड राइट्स यानी बाल अधिकार या हम छुआ कर अधिकार भी कह सकीला। ई अवेयरनेस तो प्रत्येक फैमिली, प्रत्येक बच्चा मन के पेरेंट्स मन तक पुगा के, लेकिन ये को अच्छा मुद्दा रोए राय की कल कर और कर स्टूडियो कर जे दर्शक मन है, कहीं ना कहीं सादरी जो मन बुझे ना, नागपुरी बुझन से मन तो ई मैसेज के पावे थे नहीं। तो हमरे कर जे ई कॉन्सेप्ट है के चाइल्ड राइट्स, अर्थात मैं के टूटा के बुझाई चाहूँ बात के सेटो वही के। देखो, चाइल्ड राइट्स छुआ मन कर एक किस्म कर मानव अधिकार है जेका हम ह्यूमन राइट्स भी कहिला, जैसे कि एजुकेशन, ओकर शिक्षा पावे कर राइट्स जे होला, अधिकार जे होवेला, या ओकर हेल्थ कर लेके, स्वास्थ्य कर लेके जे है बात, या ओकर प्रोटेक्शन कर, माने ओकर बचाव को, सुरक्षा होला, दूसरा ओकर डेवलपमेंट कर बारे बातचीत कर रहे कि छुआ मन के जे चीज मिले के चाहिए और ओकर नहीं मिले थे, या वो चीज के कॉन्सेप्ट के बताए के लिए कि छुआ मन कर अधिकार में ई ई ई ई है के कही के। तो इके हमरे मन एक समरी के हिसाब से के चाइल्ड राइट्स में हमरे के बुझीला। ई यूएनसीआरसी जे आहे, उठो का है के? देखो, United Nation Convention of Rights of Child जेटू है के यूएनसीआरसी, एक तो इंटरनेशनल ट्रीटी है के, जो अंतरराष्ट्रीय जो समझौता भी कह सकी हमरे मन, जिकर में कि ई प्रमोट करल जाएला एगो छुआ का civil rights, political rights, economic rights, cultural rights, health rights, मतलब जे भी किस्म के राइट्स है के सेके लेकिन सेठो माने कंफर्म करे के, लेकिन से चीज राइट्स उनके मिले के चाहिए। पर लेकिन एगो ट्रीटी हुए रहे सब देश के मिल के कि एक यूनाइटेड नेशन से ई पारित करल जाए रहे ई राइट्स छुआम कर जे ई ई पर्टिकुलरली राइट्स माने के ई मन को मिले के चाहिए और ई चाइल्ड राइट्स में जो गिनती हो ठीक है, बनाल जाए रहे। एनसीपीसीआर कर मतलब का है के? देखो, एकर मतलब होते National Commission for Protection of Child Rights। ई एक तो स्टैट्यूटरी बॉडी है के इंडिया में, जेठो की कंफर्म करेला कि छुआ मन कर राइट्स जे मना है से मन उनके मिले के चाहिए, से भी कोनो भी एंगल से, कोनो भी संस्थान में हो, चाहे वो स्कूल में हो, चाहे वो अपन खेलकूद में हो या स्वास्थ्य के लेके हो या हेल्थ, माने कोनो भी एंगल में जहाँ भी छुआ रिलेटेड कोनो भी एक्टिविटीज हो तो वहाँ ओकर राइट्स ओकर मिले के चाहिए। ये चीज के कंफर्मेशन करे के लिए, गवर्न करे के लिए ये बॉडी बनाल जाए। देखो, एनसीपीसीआर में और भी चीज, दुटो चीज अहम मुद्दा आवे ओकर में, सेटो है के जे ई का कर कि कोनो भी किस्म पर वायलेशन अगर हुए थे छुआ में ग्रुप में ओकर भी मतलब कार्रवाई करे के लिए भी एकर जिम्मेदारी रहेला कमीशन का। और दूसरा हो जे कभी कभी लागल जे नहीं, ई पॉलिसी के आनल से छुआ में का डेवलप अच्छा हुई, इके लागू करल से अच्छा हुई या एकर से बेहतर हुई, से सब रिकमेंड पॉलिसीज में रिकमेंड भी करली कमीशन। जे एक्ट का है के? देखो, Juvenile Justice Care and Protection of Children Act 2015 कर से कभी कभी बच्चा मन के कभी कुछ होल से, कभी दोषी हो जाए, कभी छुआ मन तो ओकर लेकिन एक तो प्रोटेक्शन और ओकर लेकिन लॉ जो मन के ठीक ठाक से उनके काउंसलिंग हो ओकर या ओकर केयर हो के, लेकिन कभी कभी कॉन्फ्लिक्ट हो जाए लॉ के लेके, तो वो सब चीज जगह में एके छुआ मन के प्रोटेक्शन के लेकिन चाहे छुआ मन के कैरी करे सकाई। और जब छुआ भारत है नहीं तो छुआ मन कर लेकिन कभी कभी देखिए हमरे मन की थी कोनो किस्म का कभी घटना घट जाए छुआ मन के ऊपर में, तो ये एक्ट वहाँ लागू होएला और ऊपर से बाद में की छुआ मन के फर्दर काउंसलिंग करके हो किया ओके के किस्म से ओके चला से छुआ ठीक ठाक स्थान में आई जाए, तो ई एक्ट ओके कवर करेला। आरटीई एक्ट 2009 से हमरे मन का बुझिला? देखो, right to education act के इटो एकर से स्पष्ट बुझायल जे ई जे लॉ बइन है, एकर से जे छुआ मन है ना, 6 साल से लेकर 14 साल तक फ्री और कंपलसरी एजुकेशन मन के मिले के चाहिए, चाहे कोनो भी जगह न उठो। 2009 में right to education act बनाल गेला और ई एक्ट के तहत जितना भी प्राइमरी लेवल के एजुकेशन में होते, सब ई कानून से ही रिलेटेड है। छुआ मजदूरी ले का कोनो कानून है? हाँ, जरूर कानून है। Child Labour Prohibition and Regulation Act 1986 में वो कानून बन रहे, जेकर तहत की छुआ मन के हमरे मन जो मन शिशु है के 18 से नीचे मन के हमरे को लेबर नहीं बना सकीला। ओके अगर केओ लेबर बनाते हो मन के हले ओकर लेकिन और सजा भी हुई देश में, कानून अलग से बना लगी कर। लेकिन तो ई एक्ट का मतलब ही ऐसा है कि हमरे मन कभी भी छुआ मन के कोनो काम में पैसा दे के नहीं करवा सकीला या मुफ्त में नहीं करवा सकीला। और ऐसा नहीं कि बहुत जगह हमें देख सकीला। तो कुछ छुआ मन तनिक बड़का बारह बाद में काम करत है, जेठो 14 साल से बाद में हमें दिखित पावी थी, लेकिन वहाँ भी एगो नियम है कि उमन कोनो भी किस्म क्षतिकारक काम में हमरे इन्वॉल्व कर सके, जैसे जे प्लास्टिक फैक्ट्री हो गलक या कोनो जगह बहुत डेंजरस काम हो जगह से प्राण का डर है, प्राण जाके डर है, वो सब जगह में नहीं कर सकीला। हाँ, एक एगो चीज ख्याल करे के पड़ी कि जितना इंडस्ट्रियल एरिया है, लेबर एक्ट माने जो चाइल्ड लेबर प्रोहिबिशन एक्ट है कि सेकर हिसाब से वहाँ भी 18 साल से नीचे उम्र के दुकान में काम देख नहीं सकें। कोनो भी इंडस्ट्री में उमन के एलिजिबल ना ले काम देख लेंगे एक कानून के तहत। फिर भी कभी कभी जब हमें देखी ला एक किस्म का छुआ मन के लेके काम में लगा देते हैं पैसा बचाए के चलते, तो नहीं, गैर कानूनी है कि अगर हमको कभी इस सब चीज के बारे में जानकारी है होएला देखो भी हले, हमरे के ई बारे में तुरंत ही नजदीकी चाइल्ड ऑफिस में हमरे के एके शिकायत करे के चाहिए। पॉक्सो एक्ट के बारे में भी तनिकुन बताओ। देखिए, पॉक्सो हुए थे Protection of Children from Sexual Offences, POCSO Act 2012 में ई कानून बन रहे। ई कानून बनने बाद में बहुत ही सेफ छुआमन अखन आए इंडिया में। कल ई कानून के तहत में कोनो भी किस्म के सेक्सुअल ऑफेंसेस अगर छुआमन के ऊपर में हुए थे लोग, लेकिन ई कानून सख्त से सख्त सजा जे कानून कर उल्लंघन करी सेकर, लेकिन इठो एकदम बनाल जाए और ई कानून के चलते एखन छुआमन, बहुत सारा छुआमन प्रोटेक्शन में आए और पॉक्सो एक्ट जब भी लागू हो जाते हैं, लोग रिहाई नहीं और छुआमन का स्पेशली बचाव कर चलते एक कानून बनाल जाए 2012 में। गवर्नमेंट कर आईसीडीएस स्कीम का है के? देखो, इंटीग्रेटेड चाइल्ड डेवलपमेंट स्कीम कही सकिला हमरे मन या तो Integrated Child Development Project Scheme कह सकिले कि हमरे मन ई जैसे हमरे के गांव में कहावेल का जो शॉर्ट फॉर्म में आईसीडीएस भी हमरे कहिला। 6 साल से जे छुआ मन के वो फ्री ऑफ कॉस्ट उनकर पोषण और उनकर पढ़ाई और जिसको आंगनवाड़ी भी हमरे कहिला हिंदी में आंगनवाड़ी, तो वो जगह में ये एक आईसीडीएस स्कीम चले लाएगी। इसी के हिसाब से हुआ ये भी छुआ मन 6 साल कर नीचे हुए या 6 साल तक उमन के, 0 से लेकर 6 साल तक हुआ उमन के एक डेली कर एक ठो खाना कर अरेंजमेंट करल रहेला और वहाँ स्कूल नियर बनाल रहेला। स्कूल प्रत्येक जगह में सेंटर भी बनल रही। वहाँ छुआ मन के खिलाए ना, पढ़वाए ना, कहीं ABCD का है के इन्फेंट में जो पढ़वाल जाएला और का एकदम जे नर्सरी लेवल में जो पढ़ाई होवेला, सेठो वहाँ पढ़वाल जाएला और एकर लेकिन गवर्नमेंट ऑनरियम देवेला। वहाँ जे मन काम करें, जैसे कि कोनो वर्कर होवेला, टीचर जी के कहिला या हेल्पर होवेला जे वो खाना पकाए के लेकिन हेल्प करेला। ये बहुत अच्छा स्कीम है गवर्नमेंट का और बहुत जगह में माने हमें देखी पाइल जे बहुत कोई अपना अपन नाम एनलिस्ट नहीं कह रहे हैं, वहाँ आईसीडीएस में नाम नहीं है। गलत बात है के पोलियो कार्ड लेके वहाँ दाखिल हो जाए नाम, ये छुआ जन्म लग कह के ऊपर 6 दिन से जगह जगह जे पार्ट में पड़ेला, तो वो दिन से ऊपर वहाँ खिचड़ी हो या भात हो या तो फ्रूट्स हो या जे भी चीज वहाँ बनेल प्रत्येक दिन के। लेकिन और एक चीज भी जाने की बात है कि जे ये सब ये राइट टू फूड में भी आवेली चीज, तो कहे के मतलब ई कभी छुट्टी नहीं रहेली कर, इधर कोनो छुट्टी नहीं हो, लेकिन प्रतिदिन चाहे कोनो हॉलीडे रहो, प्रतिदिन यहाँ खाना पके के चाहिए और छुआ मन के वहाँ मिले के चाहिए सेंटर में जाए के। फिर ओकर में आईसीडीएस में काल कभी कभी हेल्थ चेकअप मन करे ना छुआ कर, चाहे छुआ ई स्टेज में स्वस्थ रहो कही के। 0 टू 6 इयर्स के बीच में छुआ मन स्वस्थ रहो, छुआ मन के एंटरटेनमेंट हो, छोटे छोटे स्पोर्ट्स हो और उनकर का कहना रंग का है के चिन्हाई, अल्फाबेट का है के, अक्षर का है के, ये सारा चीज के बारे में ये आईसीडीएस एक स्कीम बनाया है गवर्नमेंट। लेकिन छुआमन के जब हमने बात करें, छुआमन की बात करें थे, छुआमन के सारा फैसिलिटीज 0 टू 6 इयर्स में आईसीडीएस में सुविधा है और बाद में free education, right to education 2009 जितो बहीने से करने फ्री ऑफ एजुकेशन 14 साल तक एक फ्री, वो भी हमरे में ले सकत हुआ। ई स्टेज में जे जे जगह में पढ़ाई लिखाई में छुआ इंगेज हुआ थे, से सब जगह में हमरे के छुआ मन के बताए के लागी ऐसे से बाचे के पड़ी कि गलत तरीका से तो चुरी हेले बाचे के पड़ी, कि तो कोनो काम करबे खोए तो बाचे के पड़ी, क्यों गाली देते तो बाचे के पड़ी, क्यों मारे थे हमें बचाए के पड़ी, क्यों बहकाए के कोनो जगह चाहे तो अपन पेरेंट्स से कम बताओ। भारत में बाल अधिकार कर वर्तमान परिस्थिति का है? देखो, भारत में एक नशन है, जब छुआ कर सुरक्षा का बात है, चाइल्ड प्रोटेक्शन की बात हले और छुआ के प्रोटेक्शन के लिए काफी सारा आइन मन बने है। जैसे आइन जो डिस्कस कर ली, मुझे पूछ ली भी कानून मन के और भी बहुत सारा कानून बना है, लेकिन अहम कानून ही माने गए। तो वर्तमान परिस्थिति एखन पहले कर दिन से, पहले कर युग से एखन काफी जमीन आसमान का अंतर है। एखन लोकल गवर्नमेंट यानी हमने ग्राम सभा से लेके बात करी थी तो ऊपर तक वो एरिया में भी चाइल्ड लेके बहुत सारा काम हुए थे, प्रोजेक्ट में पास हुई है और विभिन्न संस्थान में काम करे ना। तो अगर स्टैंडर्ड्स के हिसाब से पहले से कंट्रोल में आए खन। खाली का एखन फिर भी बहुत सारा मुश्किलें आदमी मन के आवेला, बहुत सारा बाधा मन आवेला। काले चाइल्ड लेबर रोके नहीं सकायला, काले गरीबी इतना ज्यादा है कि देश में कि छुआ के भेज के बड़े काम करे के लेकिन नहीं तो घरे खाना नहीं जुटी। हाँ, फिर कभी कभी जब बेटी के पोसे नहीं सकते है बाबा, शादी दे देवेला जा करके खाई कही के। अब कानून कर लागू करे भी नहीं सके, काले उस जगह में अवेयरनेस नहीं है। ये बहुत सारा प्रॉब्लम होएला इंडिया में चाइल्ड प्रोटेक्शन के लेके। हल भी एखन भी बहुत सारा कंट्रोल में है। काले एखन अभी मन पढ़ते हैं, लिखते हैं, जानते हैं अधिकार मन के। इवन ट्राइब्स मन, जेमा सबसे पिछड़ा वर्ग में गिनती में आवेन शेड्यूल ट्राइब मन इंडिया में, सेहो मन एखन धीरे धीरे ये चीज के जानत हैं और चाइल्ड प्रोटेक्शन का है के, चाइल्ड मैरिज का है के, चाइल्ड लेबर का है के, या तो कोनो भी चीज है के चाइल्ड से रिलेटेड, कोनो ऑफिस में जाए से चाइल्ड के सुविधा मिली, ये सारा चीज के मोटा मोटी जानकारी एखन लेते हैं और धीरे धीरे ये सब चीज कमते आवे थे। मेन बात है कि जखन हमारे एजुकेशन के बात जो है कि एजुकेशन अगर हमारे में ठीक ठाक से ग्रास रूट में अगर देख सकब अवेयरनेस के साथ में, हले धीरे धीरे माने चाइल्ड प्रोटेक्शन के बारे जानकारी जानबे आदमी मन, छुआ मन जानबे, पेरेंट्स मन जानबे और छुआ कर प्रोटेक्शन रही है। बाल अधिकार के बारे में हमरे के दर्शक मन के कोनो सुझाव देके चाहिला? हाँ, वो धन्यवाद शेखर। लेकिन देखो, एक जाने के पड़ी हमरे के जे बाल अधिकार जे है के, यानी चाइल्ड राइट्स, यानी छुआ कर अधिकार, लेकिन बोल सकन हमरे मन नहीं जानी थी। हमर ई देश में बहुत जगह पता नहीं चले थे कि छुआ कर अधिकार का है सके। लेकिन छुआ का अधिकार के लेकिन बहुत सारा कानून बने हैं हमारे देश में, बहुत सारा कानून है। लेकिन ये कानून के हिसाब से वो जे कानून मन बने और जहां जहां छुआ मन एंगेज रहन या जुड़ल रहन छुआ मने, जैसे आईसीडीएस से लेके प्राइमरी स्कूल से लेके शिशु शिक्षा केंद्र होवेला और ओकर बाद में स्कूल होवेला, जहां भी छुआ मन जुड़ल रहे ना, से सब जगह में छुआ मन कर जे प्रोटेक्शन के लेकिन कानून है के से लागू होएल ओकर में, उस जगह में। और चाइल्ड राइट्स जीवन है के जे छुआ कर अधिकार, जैसे फ्री ऑफ कॉस्ट ओकर इलाज होई, फ्री ऑफ कॉस्ट पढ़ी लिखी, फ्री ऑफ कॉस्ट ओकर प्रोटेक्शन होई, फ्री ऑफ कॉस्ट ओकर डेवलपमेंट होई, ये सारा चीज जे है के से गवर्नमेंट ऑलरेडी देवे थे। लेकिन हमरे के देखे पड़ी, अगर कोनो जगह अगर ये सब राइट्स मन से केहू वंचित करते हैं, लेकिन हमके चाइल्ड ऑफिस में हमरे कंप्लेंट करे के पड़ी, या तो हमरे सीडब्ल्यूसी में कंप्लेंट करे सकी के, तो चाइल्ड वेलफेयर कमेटी जो होवेला प्रत्येक डिस्ट्रिक्ट में होवेला, या ग्रास में भी हमरे कर village level child protection committee तो होवेला, वहाँ भी हमरे कंप्लेंट करे सकत कर। लेकिन कंप्लेंट तो ठीक है, लेकिन हमरे के अवेयरनेस जो है के ई चाइल्ड राइट्स के बारे में, छुआ मन के का मिले गवर्नमेंट से, का मिले के चाहिए, का नहीं मिले थे, ये जो जानकारी है के हमरे का ये जानकारी के प्रत्येक छुआ मन के हमरे के इतनी बताए पड़ी, धीरे धीरे के बताए पड़ी। छुआ मन एक बार में सब बात के नहीं बुझ पाए, लेकिन कोनो कोनो प्रोग्राम अवेयरनेस के माध्यम में छुआ मन के दिमाग में इसके देख पड़ी। और हाँ, से पेरेंट्स में ना है, पेरेंट्स में नहीं जाने थे, से उनके भी इसी के बताए पड़ी कि चाइल्ड राइट्स में ई चीज हमरे के मिलेला जो तो गवर्नमेंट हमरे के देती। यानी ये भी बात क्लियर है पड़ी कि चाइल्ड राइट्स जो है के से इनडायरेक्टली और डायरेक्टली हमरे का ह्यूमन राइट्स है के छुआ मन कर उनका मानव अधिकार है जो उनको मिले चाहिए। जो छुआ यहाँ जन्मी से के सुविधा मिले पड़ी और ये सुविधा मन के गवर्नमेंट ऑलरेडी देवे थे, स्टेट गवर्नमेंट हो या सेंट्रल गवर्नमेंट हो, इस सुविधा मन के देवे थे, इस सुविधा मन के लेवे पड़ी और वही बीच में अपन विकास भी करे पड़ी। यही है कि मैसेज में। Thank you. बहुत बहुत धन्यवाद सर गोल के हमरे के एपिसोड में आवे के लिए और बाल अधिकार के बारे में ढेर जानकारी देवे के। लेकिन और दर्शक मन से अनुरोध करत हो कि हमरे के यूट्यूब चैनल नागपुरी सादरी एक्सप्रेस स्टूडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करब। साथ ही नीचे देवल ईमेल आईडी में रौरे मन के सुझाव के अवश्य देव। धन्यवाद।